का उद्देश्य है? हम सब ला हमर तरफ से जय सिया राम। सबले पहली हम शक्ति केंद्र तैयार करे हन पूरा साजा ब्लॉक भर म, अउ एमा 10 शक्ति केंद्र हे, जेमा मैं हा 10 अध्यक्ष चयनित करे हव, अउ बहुत से 180 ऐसे नियुक्ति करे हव, जेमा पद दे हव, जेमा शक्ति केंद्र म अलग-अलग हर गांव से। अउ ये रामायण ला बढ़ावा दे बर हर शक्ति केंद्र में ऐसने आयोजन करना है। जैसे आज शक्ति केंद्र में प्रथम बार आज कार्यक्रम होवत हे, अउ रामायण के बढ़ावा दे बर हर मानस मंडली ला हमला समय देना है, अउ इही प्रकार कार्यक्रम होही। अउ एमा ना नशा मुक्त तक भी हमर प्रोत्साहन चलही, अउ वृक्षारोपण अउ नवधा रामायण में भी नियमावली से कार्यक्रम होना है, ऐसे हमन आयोजन रखत हन। ये बड़े मंच सब ला उपलब्ध होही। आज समाज में आवश्यकता है चरित्र सुधार, तो रामायण से अच्छा चरित्र सुधार करे के कोई वेद, कोई ग्रंथ, कोई पुराण ऐसे नहीं है रामचरित मानस के तुलना में। आज पूरा संसार रामचरित मानस का अनुकरण करथे अउ ओकर बताए सिद्धांत नियम में चल के अपन जीवन ला सुखमय बनाथे। तो हम संगठित होकर के ये मानस के प्रचार प्रसार करे बर, जन जन में मानस के भक्ति, शक्ति, ज्ञान ला निरूपित करे बर हमन ये संगठन बनाए हन। जनता बिल्कुल सक्रिय है और सक्रिय होके अपन पूरा दायित्व है तेकर पूरा निर्वाह करत है, ईमानदारी से निर्वाह करत है। और ईमानदारी के साथ में निर्वाह करके ये देखो, अब अभी शक्ति केंद्र 3 में एकर अध्यक्ष आदरणीय सुरेश साहू जी, जेन हा 18 ठन मंडली ला बला के आज मानस संगोष्ठी के कार्यक्रम रखे है। इसने जतका भी शक्ति केंद्र के पदाधिकारी है, तेन सब सक्रिय है। और आगे चल के जैसे यहाँ आज कार्यक्रम होवत है, उससे आगे चल के हर शक्ति केंद्र में पूरा 10 कर ले विचार अपन मन के, मन के। मया मा भुलाए भैया, तैं ह सुघर संकेता। मया मा भुलाए भैया, तैं ह सुघर संकेता।